સુરત પોલીસે અસામાજિક તત્વો સામે લાલ આંખ કરી છે ત્યારે ભટાર આઝાદ નગર ખાતે અસામાજિક ભારત સોલા દ્વારા ગેરકાયદેસર ઉભા કરાયેલા દબાણ દૂર કરવામાં આવ્યા હતા બીજીપી વિકાસ સહના આદેશ બાદ સમગ્ર રાજ્યની પોલીસ એક્શનમાં આવી છે સાથે જ સુરત પોલીસ દ્વારા પણ અસામાજિક તત્વોનું હિટ લિસ્ટ બનાવી તેમના સામે કાર્યવાહી કરવામાં આવી રહી છે ત્યારે અલથાણ ભટારના આઝાદનગર ખાતેના કુખ્યાત ભરતભાઈ ભુજાભાઈ સોહલા દ્વારા પાછલા ઘણા વર્ષોથી ગેરકાયદેસર દબાણ ઊભું કરાયું હતું જેના ઉપર આજે મહાનગરપાલિકા દ્વારા ડિમોલિશનની કામગીરી કરવામાં આવી હતી આ કામગીરીમાં ખટોદરા પોલીસની ટીમ અને અલથાણ પોલીસની ટીમ પણ જોડાઈ હતી ભરત સોહલા દ્વારા સરકારી જમીન ઉપર ગેરકાયદે દબાણ ઊભું કરાયું હતું ભરત સામે વધુ ગંભીર ગુનાઓ ચૂક્યા છે જેને कुख सात गंभीर गुनाई चुका है जेने लूरत पुलिस द्वारा आ कार्यवाही करके एक आरोपी है जिसपे सूरत सिटी में छह एफ आई आर रजिस्टर है इंक्लूडिंग अटेम्प्ट टू मर्डर अभी वो जेल में है और उसने एक आजाद नगर खटोदरा पुलिस स्टेशन विस्तार में एक अवैध दबान किया हुआ था जो सार्वजनिक जगह है उस उसपे तो इसके एस के अधिकारियों के साथ मिलकर दबान हटाया जा रहा है और हमारा नी एच हम सर डीजी सर सीपी सर की जो सूचना है उसके हिसाब से जितने भी इस तरह के आरोपी हैं जिनका हमने लिस्ट बनाया है उनकी हम प्रॉपर्टी अभी सबकी वेरीफाई कर रहे हैं अगर वो प्रॉपर्टी सरकारी ज़मीन पे कब्जा है किसी की निजी संपत्ति पे कब्जा है कोई गलत तरीके से अर्जित की हुई है बेमानी है तो हर एक प्रॉपर्टी के लिए हम अलग अलग तरीके से अलग अलग डिपार्टमेंट के साथ मिलकर कार्यवाही कर रहे हैं उसी के भाग रूप में आज ये यहाँ पे डिमोलिशन की कार्यवाही चल रही है असामाजिक को क्या कहेंगे खास करके इस तरह के पूरे बताने उन्हें अच्छे शांति से अपने परिवार के साथ जीवन व्यतीत करना चाहिए गुनाहित प्रवृत्तियाँ हैं उनका दुष्परिणाम उन्हें खुद को और उनके परिवार को भी झेलना पड़ेगा साथ में तो अपराधों से दूर रहना चाहिए शांतिपूर्ण तरीके से अच्छे नागरिक के तरीके जीवन जीना चाहिए